का रे सब का हो रहल बा थाना में? ये सब करे खातिर सरकार हमनी के बहाली कइले बा हैं? तोरा पता बा ई बर्दिया पावे में कितना कुछ करे के पड़ेला, पता बा? हाँ साहेब, हमारे बाबू के विधायक जी के घरे दौड़त दौड़त चप्पल खिया गए रहे, तब जाके हमार फर्जी डिग्री बनल, तब हवलदार बनल बनी। यही सोच, जब तोरा हवलदार बने में तोरा बाबूजी के चप्पल खिया गए तो हमरा दरोगा बने में हमारा बाबूजी के का खियाइल बुझाता बा? यही से हम सोच लेनी कि जब ई वर्दी मिल गइल बा तो ये वर्दी के सही इस्तेमाल करे के बा आ तेजा टाइम पास करते रही। तोरा पता बा कि सवेरे से कितना बालू वाला ट्रक पास कर गइल है हिंगो? हाँ 1500 तब पास होइए गइल हियां सा। 1500 हो गइल सन, तब 20-20 रुपया के हिसाब से जोड़ तो कितना के नुकसान कर दिलिस ते सवेरे से? हमरा तो भाषण सुन के बुझाला कि रउरा सुधर गइल बनी साहेब, लेकिन अब ठीक बा, अभी मत सुधरम साहेब। अभी हमरा बियाह करे के बा, आ बियाह में काजल रघवानी के बुलावे के बा। काजल रघवानी के छोड़ होने अक्षरा सिंह के बुलाओ, हमरा नीमन लगेले, हम 10-20 रुपया के मदद करें। चल जो अभी जल्दी जो रोड पर पैसा उसूल बिटोर, तब न अक्षरा सिंह पर लुटावल जाई। दरोगा जी, ए दरोगा जी, अब हमरो अपना सरकारी काम पर ध्यान देवे के पड़ी। का हो हई जे लाल लाल टिकुलिया सटले बारू, हई जो लाल लाल टिकुलिया सटले बारू, सही सही बताओ कितना जना के कटले बारू? अरे एकरे नु सब कमाल बा। एही रे टिकुलिया पर 3 जना के रखले बानी, पुलिस, दरोगा, हवलदार टिकुली सटले बानी, लेकिन एमे सबसे ज्यादा हम रउवे के चाहिए। हाय हाय वाह, हमारा के मत सिखाव, काहे कि हम जानता नहीं कि लड़की सके अपन अजब गजब के आदा होला, लड़की सके अपन अजब गजब के आदा होला, और कनी के सबसे बड़का आशिक उहे होला जे सबसे बड़का गधा होला। हमारा नहीं बने के सबसे बड़का, हम पिचकुड़िए चले पीछे पीछे। तनी सक भाव कक दे देनी, अपने आप के बड़का ज्ञानी समझता रहो। तारा जैसन कई गो दरोगा के आगे पीछे रखले बानी। अरे हम सब बुझतनी कि नीतीश चाचा के चलते बिहार में दारू बैन हो गईले। अरे नीतीश चाचा का चलते बिहार में दारू बैन हो गईले, आ तहार हस्बैंड बने का चक्कर में 4 जना सस्पेंड हो गई। अब 5 नंबर का गियर में लगा के हमरा के रेस करे के फेर में बाड़ू का? ये फेरा में मत रहिया, काहे कि हमार नाम है चालू यादव, चालू पुर्जा आदमी है। बात रउआ इहे सब खाली बोलत रहेनी। देखी ना हई एगो एप्पल के मोबाइल देख ले बानी, किन दिना हमरा के हमर बर्थडे आवता। देखा तहार ओठ के लाली, कान के बाली, आई बिंदिया कमाल बा। तहार ओठ के लाली, कान के बाली, आई बिंदिया कमाल बा, लेकिन हमरा लगे पैसा कौड़ी के बात मत करी हा, काहे कि यासिक कंगाल बा। अरे कबो तो प्यार मोहब्बत की बात कर। अरे ये क्या हो रहा है? चारों तरफ डकैती हो रही है, जनता को लूटा जा रहा है, पूछता है प्यार, जवाब दीजिए। ऑर्केस्ट्रा वाला माइक केस कौन डिजाइन? पहले तो ऑर्केस्ट्रा में लाउंसर रहीस का रे? मुद्दा से भटकावे की कोशिश ना कर, जवाब दीजिए पहले, जनता जवाब चाहती है। क्यों डकैती हो रहा है? आए चोरी डकैती होता, हमरा इधर रहते चोरी डकैती हो कैसे सकता? चालू यादव के एरिया में चालू यादव का ड्यूटी पर रहते डकैती कैसे हो सकता? डकैती तो हम ड्यूटी के बात करेनी, रात में एकांत में, ये सब एकांत के चीज नु है महाराज। साला इंस्पेक्टर चालू यादव के एरिया में दोसर कौन डकैता गए? बताओ तो नहीं कौन डकैती करता? महाराज बाहर जाके देखिए ब्लॉक में कैसे अधिकारी लूट रहे जनता को। का ब्लॉक में होता? हाँ। रोक जाइए 1 मिनट, तो अभी रेलाई करतनी।
हेलो का पंडित जी का होता हमरा से छुपा छुपा के रहुआ ब्लॉक में लूटा तनी ई सही बात बा। महाराज रहुआ अपना पद के गरिमा राखी, प्रतिष्ठा राखी, इज्जत प्रतिष्ठा से बढ़ के पैसा कौड़ी होला। कोनो पैसा कौड़ी लाद के ले जाम बिहान भइला, खाली हाथे आइल बानी, खाली हाथे जाए के बा। पैसा कौड़ी कोनो चीज ना हो, हाथ के मैल हो। बुझाइल नु बात का कहतनी हम। चली हमार हिसाब भेजी, हम व्हाट्सएप पर अपन अकाउंट नंबर भेजा तनी। चोरी घुसखोरी हमारा एरिया में बिल्कुल ना चली, बिल्कुल ना। हमारा एकदम बर्दाश्त से बाहर बा। हम घुसखोरी के बिल्कुल खिलाफ बनी जब तक हमारा हिस्सा ना मिले तो हम व्हाट्सएप पर अपन अकाउंट भेजा तनी, जल्दी हमारा हिस्सा भेजी एकदम। मैं कोनो मरौत ना होई भाई। हैं? ये क्या बोल रहे हैं आप? इसका मतलब आप भी घूस लेते हैं? बिल्कुल ऐसा गलत सलत इल्जाम मत लगाओ हम पर। हम बिल्कुल साफ सुथरा आदमी हैं, भले मुंह तनी करिया बा। लेकिन दिल के बहुत साफ आदमी हैं। हम घूस वूस ना लेवे, बिल्कुल ना। हम खाली मामला सेट करेनी लेन देन के माध्यम से। इसमें कोनो गलती बा? हैं? हमें हिंसा नहीं के हो तो लेन देन के माध्यम से मामला सेट हो जाता तो ये अच्छे के बात बा। ये सब तो हमनी खातिर नॉर्मल बा। नहीं, ऐसा नहीं चलेगा। ये बहुत गलत हो रहा है। हम इसके लिए आवाज उठाएंगे। अच्छा आवाज उठाइब आवाज तू। चल तू आवाज उठाब, हम अपन डांटा उठावत। आधा घंटा में आवाज का तू खुद उठे लायक ना रह। सिटी एगो लिख तक केस, साला सरकारी काम में बाधा दे रहा है। जी दरोगा जी लिख। अब ले ना आई रही तो तारा पर कितना शायरी बोलले रहती हम, बताओ तो। सरकारी काम में बाधा भइल कि ना भइल बताई लोगन तो रहुए। गलत हो रहा है, ये बहुत गलत हो रहा है। अभी तू बरले बारा आए? हम आवाज उठाएंगे, बिहान आवाज उठाएंगे। चल जरूर आवाज उठाएंगे। देखी लोगन एकनी ऐसा आदमी से कुछ बुझाए वाला बात बा ना, हमनी के दिल के भावना ही ना समझिए सब। ये कल लोग का बुझाई कि हमनी के घुसखोरी के संगे का रिश्ता बा हैं? अभी हम लोग के बताओ तनी कि हमनी के घुसखोरी के साथे कौन रिश्ता बा। तो जैसे मजनू खातिर लैला ओकर इश्क मोहब्बत प्यार होला, कि जैसे मजनू खातिर लैला ओकर इश्क मोहब्बत प्यार होला, वैसे ही सरकारी अधिकारी खातिर घूस लेवल ओकर जन्म सिद्ध अधिकार होला। तो बात यही बा। तो अच्छा लगल होके तो एकरा के लाइक करी लोगन, शेयर करी लोगन और सब्सक्राइब करी। हाँ एकदम। आप पेज पर देखा तनी तो फॉलो करी।